नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। कैसन बानी आप लोग? और उम्मीद करतानी कि बहुत अच्छा होखब। जे भी हमरा के देखा था उ हमरा के आज बहुत समय बाद हमरा ये चैनल पर ऐसे आप लोगों के बीच में मतलब वीडियो के माध्यम से हम बात कइल चाहतानी आप सबसे। और हम जौन भी ये वीडियो में बात कहब ओकरा हिसाब से आप सबके अगर कुछ कहल चाहत हो हम आप लोग भी हमसे तो हमरा कमेंट सेक्शन में ज़रूर कहब। और हमरा इंतज़ार रही वो आप सबके कमेंट के। और आज जौन कि आप सबके पता होखी ना होखी पर हम बता दी कि हमहू एगो छोट मोट भोजपुरी के ही गायक बानी, गायिका बानी। अ, जैसे कि हम शुरू शुरू में अपना राइटर के काम करत रहनी। हमके लिखल बहुत अच्छा लागत रहे और हम लिखतो रहनी। पर ये फील्ड में इ भोजपुरी जौन पूरा एगो इंडस्ट्री बा, हम कही सकतानी कि मतलब शायद हर जगह पे इ चीज़ लागू होता, पर हमके लागता कि जौन भोजपुरी बा ना ओमे कुछ ज़्यादा बा। जैसे कि हम केहू के चापलूसी करतानी, चापलूस होला ना, तो हम केहू के चापलूसी करतानी त हमार काम आगे बढ़ी। अगर नइखी करत ना तो फिर हमार काम का हमहू आगे ना बढ़ब। तो इहे सब बात के आज से लगभग हमार सफ़र एमे 2019 से शुरू भइल रहे। मतलब शुरू भइल रहे। हमार 2019 में कौनो गाना-वाना ना आइल रहे। और हम ओ समय खाली लिखत रहनी। 2-4 आदमी हमर गाना गौले बाड़े। छोड़ी ख़ैर का विषय में कहल जाओ, लेकिन अगर आप सब चाहब त हम नाम भी ज़रूर से रख के बता सकेनी कि के हमर गाना गौले बा। पर हम जब बड़ा सिंगर के पास जे ओ समय में बाजत रहे 17-18 के बीच में इ जे लोग भी बाजत रहे, कुछ लोग के पास भी हम अपन राइटर के तौर पे बात कइनी। तो ओ लोग के कहे के विचार रहे कि भाई अगर आपके कोनो गाना लाख में बाजल होई, मतलब लाख में गइल होई नु, तो ओकर लिंक भेजी, हमनी के देखल जाई। ओकरा बाद आपसे बात कइल जाई कि गाना हम आप लोग के आपके गा सकेनी कि ना। और बस ओइजा से शुरू भइल हमार गायकी के सफ़र। हम सोचनी कि जब लिखतानी तब गावे में भी थोड़ा-सा भागे के आज़मा लेहल जा। हालाँकि बहुत बहुत अच्छा त ना, लेकिन जे लोग भी हमके जानता, जे लोग भी हमार गाना सुनेला, वो बहुत अच्छा प्यार और आशीर्वाद देला हमरा चैनल पर। एम सीरीज़ भोजपुरी और विजय भारद्वाज ऑफ़िशियल, इ 2 गो प्लेटफ़ॉर्म बा जहाँ से हमार गाना रिलीज़ होला। अगर आप सबके अच्छा लागी, अगर सुनल चाहब तो ऊपर एक बार आप लोग जाके ज़रूर से सुनब हमरा गाना के। और बहुत जल्द भारती यादव ऑफ़िशियल जौना पर आप लोग ये वीडियो देख रहल बानी, ओहुजा आप सबके हमर गाना सुने के मिली। पर एकरा से पहिले आप लोग से एगो रिक्वेस्ट रही कि हमार जौन भी गाना आवता ओहु गाना के प्यार और आशीर्वाद दी। काहे से कि अब काफ़ी लंबा समय हो गइल बा नु, एही से हमरा आप लोग से बात करे के ज़रूरत महसूस भइल बा। और कहीं वो बात साच ना हो जाए कि जब तक केहू के पीछे-पीछे आदमी घूमी ना तब तक आदमी हिट ना होई, चाहे तब तक गाना केहू के ना बाजी। हमार अगर हमरा ओ चीज़ के लेके कोनो गलतफ़हमी बा तो अगर ना हम बाजब चाहे ना हमर गाना बाजी, तो शायद हो सकेला कि अइसन बाटे। लेकिन जनता के प्यार तो सबके बराबर मिलेला, त हमरो के मिले के चाही। और ए बारे में आप सबके का राय बा, कमेंट बॉक्स में ज़रूर देब। और अगला आवे वाला वीडियो आप लोग के कमेंट के तौर पे ही रही। आप लोग जैसे हमरा के आपन विचार देब, जैसे कि मतलब आप लोग रिस्पॉन्स जैसन देब हमरा कमेंट सेक्शन में, ओ आधार पर हम वीडियो बनाइब। और आप सबसे अपन आगे के जर्नी भी शेयर करब। और भोजपुरी में हम कहाँ से कहाँ तक अभी तक घूमल बानी, ई सब भी आप सबसे बताइब। त अभी के लिए बस इतना ही, काहे से कि हमार पहला वीडियो बा, तो घुले-मिले में थोड़ा-सा समय लागी।
हमरा और जनता के बीच। और जे लोग भी हमरा के जानता ओकर त बहुत बहुत शुक्रिया, लेकिन जे नइखे जानत उहो हमके धीरे धीरे जान जाई। और बाकी के बात हम अगला वीडियो में करब। लेकिन आप लोग जे लोग भी ई वीडियो के देखी, प्लीज़ आप सब सपोर्ट ज़रूर करब हमरा के, और अपन प्यार और आशीर्वाद हमरा ये चैनल के देहल बिल्कुल ना भूलब।